तो आज आपने बात केऊं सूरज भगवान री, और सूरज भगवान रा इकावणा करे और सूरज भगवान रा बेन बेटियां उज भगवान रा व्रत, तो वे माँ न बेटियां लेवे, दोनों ही दातण लेवे और माँ बेटी केवे, ए बेटी, कियो काई माताजी? के काई काई, मैं तो जाऊं गाय चरावने और मैं पाछी आऊं जिते तू सूरज रो रोटो बणाय देजे। जो मैं आवती ही आपां दोनों माँ बेटी इकावणो खोल लेवां। तो वे बेटी किकर तो वो रोटो बणावे और किकर सूरज भगवान आन परीक्षा लेवे बीनी। तो किकर तो बा बेटी लेवरी एन आवे संत महात्मा बणन, जिने बिन माँ मूं रोटो आधो दे देवे। तो माँ आवती काई तो कळे करे, काई बेटी में दुख पड़े। तो सूरज भगवान बिने पाछो साथ किकर देवे, तो बहुत बढ़िया ज्ञान री बात है। हमें मैं बात शुरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर हो, बू शहर रे बारले पाड़े एक ढाणी, एक माँ न बेटियां रेवे दो। माँ बेटियां रेवे बू, तो वो काई करे के सूरज भगवान रा इकावणा करे क्या चैत्र महीना रे महीने। चार आवे व्रत, इने चारों ही व्रत करे और दे देवे दातण जन ले ले हेंगो हकरो, बिने घरे जातरे देखने वास्ते सूरज रोटो उजमे जका रे, नी जन जको घरे ही रोटो बणावे, इने घरे ही इकावणो खोले। तो बू बा माँ बोली, ए बेटी, के हाँ, के आज अपारे दातण कठूं आयो कोनी। आपां पहल पोत आपां ही झेलां के। हेंग शहर रे मायने सब बेन बेटियां और बहू बुआरियां हेंग सूरज भगवान रो व्रत करे। एन बे कोई उजमणा करे तो आपां ही नी वे तो आपां ही झेलां के। कितो सूरज भगवान फल देवे के। हमें वो यूं कर बा बोली माँ, कियो बेटा? के हाँ, के मैं तो जाऊं गाय चरावने। तो माताजी जाओ, मैं पाछी आऊं जिते तू अपणे सूरज भगवान रा सूरज रोटा बणाय। एक दो रोटा बणाय दीजे, एक थारे ने एक मारे। तो वो बा लड़की बा आपणी रोटी बणावने बैठी। रोटी बणावे बू एक सूरज रोटो बिन माँ रो पहल पोत रो बणायो। तो वो सूरज भगवान मन में विचार करियो के भाई मैं परीक्षा लेऊं इनी माँ रो। तन मन ऊं झेलियो इकावणो, किकर झेलियो देखण परीक्षा लेऊं। तो वो बे सूरज भगवान जोगी रो भेख कर संत महात्मा और बी लड़की रे उठे द्वार में जाता। तो कियो बेटी? के हाँ, के मने भिक्षा। तो कियो पिता थाने घालूं के ऊबा रो संत महात्मा। तो कियो मने भिक्षा तो आल कर दे। एने सूरज रोटो बणायोड़ो जो मने भूख लागी। तू मने रोटो दे। तो कियो बाबजी ढबो मने मारो करन दो रोटो। एन थाने बीमू दे देऊं। ओ मारे माँ रे नाव रो है। तो थू यूं करजे के भाई थू थारा आलो बणावे नी, वो थारी माँ ने जिमाई दीजे। ईमू मने आधो दे, मने इतनी भूख लागी। तो वो सूरज भगवान तो परीक्षा लेवण आया। वो बा बेटी तो आधी रोटी तोड़, एने सूरज रोटो झिलाय। हमें माँ आवे बू बुड़नू। माँ आन ऊभी रीवी, बू गाय बांध दौड़ी दौड़ी आई, ए बेटा, कियो काई? के रोटा बणाई दे सूरज भगवान रा, मने भूख लागी जो मैं इकावणो। तो कियो ए माँ, एक संत महात्मा आयगा, बाने थारे रोटा रे मांई आधो मैं दे। मालो रोटो थू ले ले, एन तू इकावणो खोल। एने बू बा माँ भीम री भूतणी भीम रे ज्यूं। ए, के मारो रोटो, मारो रोटो क्यों दियो? तने थारो ज देवणो। माँ कळे करी तो बाई ज। तो बू बिन बेटी ने ठोके। बिन हाची कूटे बू तो धके तो वा बेटी लारे माँ। क्या हाँ, मने मारो हगे रोटो हगे लान दे के। मने तो मारी खुद रो रोटो चाहिए, मैं थारो आज लूं न कोई काल लेऊं। हमें बू दौड़ता दौड़ता ठोकता बा टाबर बापड़ी करे काई, हम भी भरी लड़की। बा नीरी धके गी दौड़ता दौड़ता एक बू मोटो पीपल ऊबो, बड़ पीपल। बा तो आपरे दौड़ बो यूं हुकोड़ो जकन मांई बड़ लुगी। बा कियो माँ यूं तो मारे भी नी छोड़े आज। आपां केड़ी गलती करे। हमें बू बिन माँ ने निंगे नी आई जन माँ तो रियां बळती आय। पाछी आई तो बू बा माँ तो कड़ी छोड़े ही कोनी। बारे जावे तो बा हगे रोटी हगे कोर, हगे रोटो लान दे। ए दीव मारो हगे रोटो लान दे। बा तो गेली है। हमें बू अड़ने वा काई करे बा लड़की। बिन पीपल में बड़ीड़ी। एन बा सूरज भगवान ने आरदा करे, हे सूरज भगवान, मारी माँ मने कटे तो कावणो झिलायो, एन कटे आ भरत झेलियो, के इतो साथ देवे, इतो साथ देवे, तो हमें मैं कर काई सकूं, हमें थे साथ देवो तो थे देवो, नी मैं तो मरिया में हूँ, कोई जिया में हूँ। कुण के? बा लड़की केवे। बा अरदास करे तो बाई ज सूरज भगवान ने दिया आई। तो सूरज भगवान रे बा नित रोज वे सूरज भगवान गवार फली रो साग एन होगरो एन चूरमो माथे डेली बिने लड़की रे उन्ने मायने लाद लाद जब डेली बिन मायने बड़ पीपल में। बा तो आपरे नित रो जीम लेवे, पानी पी लेवे। एन बा तो आपरे हेंग दिन बिन बड़ में ही बैठ रेवे। बा रात रा बड़ में बैठ रे, दिन रा ऊपर चढ़ जा बड़ला रे ऊपर। अणने काई करे बू एक राजा रो कंवर घोड़ा टेलम ने। एक बिने दोस्त, एक बो कंवर। बे दो जावे बू घोड़ा टेलवण वास्ते, बेने राजा रे कंवर ने तिर लागी तो बा लागी। खन्ने पानी हो जको पी लियो। हमें बू तिर लागी, बो राजा रो कंवर बोलियो, ए भाई दोस्त, के हाँ, के मारे तो प्राण छूट जी आज तिरा मरता रो। ए के मैं तो तिरा मरूं तो बो ईज मरूं। आपा नी वे नी तो हाचो तावड़ो पड़े इने बड़ला रे हेटे हु जावां। ठंडा पोर है ही, जण अपारो घोड़ो लेन पाछो रवाने ही। बे यूं बातां करे। हमें बो कंवर हूतो, बो मन में विचार करे, ए भला भगवान, जे मारे के एक घूंटी भरियो पानी वे नी, जे मुंडा बूंद पड़ जानी, तो ही मारी आज जान उबर। मैं तो राजा रो कंवर पूतो, बो तो सांटा फूल जड़ो। तिरा मरतो कलमी जे न हमें बो यूं विचार करे, के बू बा लड़की मन में विचार आयो रे, ओ कंवर तिरा मरे। एक बूंद मुंडा में नाक, एन के बू एकदम इने सांसा यूं आयो। बो तो बू भले कियो, ए भला भगवान, एक बूंद नाकते ही मैं धाप गो। एने हमें थोड़ो मारे कोई चूरमो मने हाथ आ जानी, मने हाची भूख लागी। के बू बाई थोड़ो चूरमो नाक्यो, एन के बो बा तो धाप, बो कंवर धापो। कियो रे बात काई है? एक टिपको पड़ियो, जटू मैं पानी तिरबत हेगो, है के मैं तो तिरबत हेगो। एने एक खेरो पड़ियो खाली चूरमा रो, मैं तो धापन दुडे। बिने पाड़ दोस्त कियो बैठो नी, जकने कियो भाई तू ऊपर चढ़। कुण कियो? बो राजा रो कंवर। के निंग कर की की बलाई है अटे। तो कियो राजा साहब रा कंवर काई कड़ी पकड़ो कंवरा। अटे काई बलाई, माने तो कोनी दिखे। मैं तो भूखा मरूं, तिरा मरूं, बात काई है? के नी है वो न मती हो तू ऊपरे। तू निंग करके। तो बो चढ़ियो ऊपरे। ऊपरे चढ़ियो ना, आ राजकुमारी फूटरी कोई जन लड़की देखे जड़ी, घड़ी देखे नी, इतनी फूटरी रूपा फाटे। ऊपरे बैठी न के बा जान बोली, देखियो लड़को। के बो काई की बा राजकुमारी आंगली फेरी, बा लड़की आंगली फेरी। कियो के थारे काई करनो भाई? तू जान कंवर ने मत केजे, तू भूखो वे तो रोटी जीम सके, तिरो वे तो पानी पी सके, पण ओ कंवर नींद आएगी धापोड़ा ने, पण तू पाछो जान केजे, मैं चुगली मती करजे। तो कियो मारे काई करनो चुगली कर? तो बू बिने चूरमो जिमाई दियो, पानी पाय। तो कियो तू तार नीचो जा परो। एन बू बो लड़को नीचो उतर। बो तो नीचो उतर गो, धके बो राजा रो कंवर जागो पाछो। के भाई ऊपरे की है? के कंवर साहब मैं तो की देखियो को। थे चढ़ देख लो भली, मने ठा कोनी। बो बू थोड़ी घणी कोई घणी करी, बो तो ऊपर चढ़। ओ बड़लो देख्यो वे तो नीचो कोई नी दिख सके कांकरो ही। एड़ो बड़लो साईजियोड़ो। बो तो बू ऊपरे चढ़ियो न देखे न बा लड़की फूटरी बैठी। एन कियो बाई थू अटे? नी के थू अटे? तो के मैं तो दुखी जी हूँ, तो अटे क्यों चढ़ी? के मैं गरीब घर री लड़की हूँ। तो इन ऊपरे, तो ऊपरे के बा बात न मांड न बती हगली। हेंग की बात की बिन राजा रा लड़का ने। के एड़ी बात हुई, एन मैं तो अटे इवी चढ़ी हूँ। बा यूं नी के मने माँ ठोकी मारी। के मारे बरत करुड़ो न मैं अटे आन चढ़ी जो मैं पाछी गी को। हमें बो तो आप थोड़ी करी न कोई घणी करी, कियो के मारे साथ ब्याव कर ले। लड़की बोली, आप राजा रा कंवर, मैं गरीब घर री लड़की, मैं ब्राह्मणी लड़की। के तू छो थी ब्राह्मणी लड़की, मैं थारू शादी करूं। तो कियो थारे राणियां घणी आईड़ी छे, छे राणियां, बे धायोड़ा घर री, मैं गरीब घर री। के भली गरीब री हो चाहे धायोड़ा री, मैं शादी करूं। तो अब केवत में कह नी के कंवर तो 12 जातां ही परणीजे, परणीजे। बे तो बू ढिगली कर हाथ, हिणियो ला, अन हात फेरा खान आय बिने घरे राणी बणा ले आया। बे छह राणियां बैठी धके। कियो रे भला भगवान, छह बैठी हां। अरे राम राम, भळे है तो कंवर सा लेन आय। अठे कोई भाड़ो भरी, करी कोई राणियां रीति रो। तो के थाने कोई लेणो देणो कोनी। थारे काई करणो, मैं मारे लेन आयो, मारे जची जित्ती लाऊं परणीजन। तो बे राणियां कियो रे बळण दो, केन छेड़ा, पर काई करणो, कमान ते घाले। तो अब बा काई करे के हमें बा तो रेवे न करे न, बिने भगवान री कृपा हूँ नवें महीने लड़को जलमे। लड़को जलमे न बे छेऊ राणियां मन में विचार करे, ओहो, हमें इनो मान बध जाई। है के इनो मान बध जाई। आपां ने कुण गिणी? तो वो अड़ने काई करियो, बिनी माँ फिरती फिरती हगी बिने घर में आ उठे आय। उठे बा माँ करे बू हगे रोटी न हगे रोटो, हगे रोटी न हगे रोटो ला बेटी धीव, बा यूं के बारे ऊभी। हगे रोटो ला के। बा बेन अर माती केवे न हमें बा एकदम गळो काढ़ियो। बा लड़की गळो काढ़ियो न कियो रे आपणी माँ है। आ भूंडो लगाय। हमार देराणियां जेठाणियां काई है, मारी खुद री दासियां हाळियां। तो बू बा राणी गळो काढ़े। काढ़े है। धके देखे न के रे मारी माँ। माँ। एने जे टाको करियो न मने ओळख लीनी, हाँ, तो मारो भूंडो लाग जाई। ए हातू बेनां है जको छेऊ बेनां है, हातू मैं हूँ। मैं हूँ। ए मारी मजाक उड़ाई। देई। केड़ो इकावणो झेलियो मैं बरत। हाँ सा। बरत मैं खंडो करूँ नी। करूँ नी। इकावणा बिना मैं रूँ नी। रूँ नी। एन आ माट आय। आएगी। तो बू घणी करीन कोई थोड़ी घणी बा दासियां ने कियो। हाँ। कुण कियो? बा छोटकी राणी बिन बेटी ज। राणी। बा राणी जम भाई परणीजन आई जकी। हाँ सा। जण कियो थे यूं करो, हाँ, हातों ओरां रे मांयने घाल। घाल दो। है के हातों ओरां में घाल दो। हाँ सा। तो वो बे ले जाओ री, बिने माँ ने हातों ओरां में घाल। आडो दे दियो घाल। आडो दे दियो। हाँ सा। हमें बू बा तो आपरे सूरज भगवान ने मनावे, मनावे। एने चैत्र महीने चार सूरज आवे, चार सूरज ही करे। करे है। दियो करे, बढ़िया देख्यो वे तो दियो करे, सूरज रोटो बणावे। बणावे। जित्ती कित्ती भी सामग्री थाली में घाल, हाँ सा। एने सूरज भगवान हामी देख, ओहो। रोटो देखे में सूरज भगवान ने देखे। हाँ, अरघ चढ़ावे। अरघ चढ़ावे। हाँ सा। एने पछे बा इकावणो खोले। बे छेऊ राणियां देखे। देखे। बे बू कदी हुणी कोनी। हाँ, हाँ। के भाई सूरज भगवान रे इकावणा करे, बरत करे, हाँ सा। उजमणा करे, हाँ। बाने ठा ही कोनी। बे हमें जळे कियो रे, राजा साहब आवे ना आज, राजा साहब ने केवां। केवां। के टूणा टोटका करे आ। करे है। हैं, के आ जादूगरणी है। हाँ सा। जको आपां आज राजा साहब ने भिड़ाय देवां। इन राजा साहब ने केवां के भाई परणीज लाया हमें ती पूछो कदी हारे गया काई? गया काई? जको इन हारे मेलां। हाँ सा। उठ पीर। हाँ। अठूं। हाँ सा। राजा साहब ने भिड़ावां। हाँ सा। पीर मेलां जो उठी छोड़न आय। जाई। जाई। हाँ। इन जादूगरणी रो तो काई करां के? काई करां? बू राजा साहब आया, राणियां बुलावने मेलिया राजा साहब ने। मेलिया है। कियो राजा साहब ने केवो आज अठे आवणो। आवणो है। छऊ राणियां बुलावे। हाँ सा। दासियां आई राजा साहब, राजा साहब कियो काई? के थाने छऊ राणियां बुलावे। बुलावे है। उण दिन सूरज भगवान रो बू इकावणो बिन लुगाई रे। हाँ, बरत हो। बरत करोड़ो राणी रे। हाँ सा। एन बे राजा साहब उठ जाता रिया है। तो कियो राजा साहब के हाँ, आप की ज्ञान करो। करो। छऊ बोली। हाँ। कियो केरो ज्ञान? हाँ। के केरो काई ज्ञान है, म्हां छह हां। हाँ, मैं तो करे ही कोनी। म्हां तो कदी दियो करां नी, हाँ, हाँ। कदी ये गोल गोल सूरज रोटो बणावां नी। नी बणावां। आ काटा कीत रोटो बणावे। बणावे। एने रोजीना भगवान ने अरघ चढ़ावे। आ तो सूरज भगवान ने देखे। देखे। आ तो कामण गारी है, जादूगरी। जादूगरी कामणगारी है, जो म्हां छेवां ने काटा के करी मारी, काट राखी। अच्छा। एने हमें थाण माती आ जादू करेला। करेला। अच्छा। थे ओ न मती ओ यूं करो, अच्छा। इने लिजा, इने कटे पीर पहुंचाई दो। पहुंचाई दो। ए नीजन जोगी ने पीर देख न वो केड़ा पीर है, देखे जादूगरी है के नी है। अच्छा। इन माँ पिरवार देखो जने बुट ही कीड़ी है आ। हाँ, जने करे अटे। जणा अटे। करे है। है के जणा अटे करे थे जाओ के। वाह। तो बा जिते इकावणो खोली बू। हाँ। हमें बा भिड़ा ने भाकर कर दिया, राजा साहब भिड़ोड़ो भाटो ही भागे। भागे है। तो के नी, नी थे आ जान देख ना वो ताण। हाथ देखो, हाथ नी मानो तो। हाथ नी मानो नी, तो थे राणी ने देख लो। हाँ। एने पछे थाणो हारो देख ने। आजो। आजो। हाँ। तो राजा कियो आ ई बात सही है। सही। तो राजा साहब बारी में कर देखे बू। देखे है। बिने राणी रे भरत करेड़ो। करेड़ो। बढ़िया व्रत करोड़ो बू, बा आपरे दियो जगायोड़ो। एन हुरज भगवान हामी रोटो लियोड़ी, एन बा देखे। देख देखान इकावणो खोले। राजा साहब उठे आय। राजा साहब कियो, एड़ी कोई कामणगारी है, जादूगारी है, तू है केड़ी? जण कियो, मैं तो सूरज भगवान रा व्रत करूं। है कि मैं सूरज भगवान रो व्रत करूं, एन मैं तो रोटो बणायोड़ो जो सूरज भगवान देखूं, जल चढ़ाऊं, एन सूरज भगवान हेंग बातां भली। सूरज भगवान इकावणो करे, अन्न देवे, धन देवे, लाग लिछमी देवे और पोता रो, बेटा रो परिवार देवे। तो कियो, हेवो मती ओ राणी, थारे पीर देखन आऊं मैं तो। हमें बा विचार करे रे कि हमें यूं नी आज तो कठे हालां, काल हालां। बा मन में विचार करन हूती न कियो, हे सूरज भगवान, राखो तो थे हो, मारो तो थे हो, तारो तो थे हो। हमें मैं पीर कठूं लाऊं, कठूं बताऊं। माँ ही जकनी मैं तो ओरा में गलाई दी। बाई गेली माँ, एन केड़ो मैं बरत झेलियो, मैं दुख में पज गई हूँ। बा चिंता करे बू। हेंद रूप हपना माई सूरज भगवान कियो, ए बेटी चिंता क्यों करे? तू चिंता मती कर। हवा पोर रो, हवार पोर दिन चढ़ी नी। थने हवा पोर वास्ते थने पीर वासो देऊं, जको एड़ो पीर वासो देऊंला, जको हात पीढ़ी धन नी निटेला। जेड़ा भाई भोजई बेड़ा न तो हाथ थार धन गाली के। ओ मारो बचन है। तू सूरज भगवान मैं हूँ जकने मनावे इता धावे, तो मैं थारो सत लेऊं दुको। तू चिंता मती कर। बू सूरज भगवान तो कह दियो, एन अलोप हे। दिन उगान राजा साहब तो हमें घोड़ो हवारे, बढ़िया रथ हवारे, एन राणी ने कियो हमें आज हारे। तो बात राणी बू राजी राजी भी रहेगी। पण मन में चिंता के हे भगवान, काट नी यो धके पीर वासो तो कीकर करां? तो सूरज भगवान बू हेलाण दुरो दुर दिया के एक मोटो बड़लो है, उठ तू जाती है के उठ जाती रही जो तने अपने आप पीर वासा रे मायने मती थारा भाई भोजी माँ बाप है हाजी हामी दौड़ सब तन मिल ले। हमें बू जावे बे दोई जणा जाता जाता धके जावे न बड़लो आयो। नवी नगरी बसेड़ी। बड़लो आयो न हामी दौड़ड़ा आवे, बाई जी आएगा, कोई के बुआ जी आएगा, कोई के फूफो जी आएगा। जित्ते बे माँ बाप के मारी बेटी आएगी। हमें बू हामी दौड़िया न राजा राजी हिया। ओहो, आपा तो छेवा रे जवानी। चटी अपन एड़ा हार है कोनी। एन इतो हलीलो हलीड़ो, एन आ राणी भड़के मन के गरीब घरी हूँ। एन ओहो, आगो दिया पाछो पड़े ने ए होना रूपा रा घर बणेड़ा बढ़िया देख्या वे तो। तो बू आती तो खातरदारी करी। एन बे हाळा बणेड़ा जको रोटी भेळा बेन जिमावे ने बे लाड कोड, ओहो, कुण के ब्याव भूंडा। हमें बू दिन उगो न बिने जको ठा है के हवा पोर इस दिन पीर वासो दियोड़ो। एन जे राजा अठे रुगा नी, तो हेंग बातां नष्ट है। बा बू बिने छोरा रे छूंटिया भरे। एन बिने छोरा ने रोवणे। तो वाने केवे टाबरां ने के थारे फूफो जी ने को भी रेवो। ओ रोवे घणो। तो बे राजा बोलिया, काई हियो? के कोई देवी देवता रे करनो है, ए छोरा रो पेट। छोरो तो बोलो ही नी रेवे। तो बू राजा साहब कियो बाज ने एवो रवाने। तो राजा साहब रे मन में काई कि एक पग री मोचड़ी छोड़ दूं, एन एक रुमाल, दो छोड़ दूं। पग री मोचड़ी तो खोल दूं अठे, एन रुमाल टांग दूं के खूंटी में। जो इन बाईनो मैं पाछो होरो आऊं। हेलाण। तो बू बे तो आपरे टांग दियो रुमाल तो खूंटी में, एन पग री मोचड़ी छोड़। एन बू धन माल घणो ही घालियो हाथे। राजा साहब रे हात पीढ़ी रो धन घाल। हमें बू बे राजी राजी आवे, एन बू एन अदेट आया, एन राजा साहब बोलिया, कियो ए राणी, कियो काई? के भाई मैं तो के हालूं नी, के मैं दो चीज भूल गो। कियो राजा साहब, काई चीज भूलिया? के मारो रुमाल और मारे पग री मोचड़ी भूल। तो के इतो अन धन लाग लिछमी घणो ही दियो न, हमें काई करो थे बाणो? के नी नी मैं पाछो। अरे राजा साहब क्यों कड़ी पकड़ो? छोरो रोई। के मैं तो हमार आऊं के। राजा साहब बाद करियो तो बोई करियो। हमें बू बाद करियोड़ो अन बे राजा साहब पाछा जावे ले घोड़ो ठंडी छियां छोड़ दिया। धके जान देखे न मोटो बड़लो ऊबो, धके कोई नवी नगरी न कोई बोदी नगरी। बो रुमाल तो आकड़ा में ठेरड़ो, एन मोचड़ी पड़ी। राजा मन में विचार करियो रे भला भगवान, वास्तव में राणी सही के। सही केवे, आ तो कामणगारी है। आ तो कामणगारी, जादूगारी है। है सा। आ तो भाई इतनी नवी नगरी बसाई दी। हाँ। इन इतो धनमाल लेन आयगी। आयगी है। पण इने पूछ हगळो परचियो। परचियो। नी अठे खत्म कर रे। देवां। इने तो जादू धनमाल बणायो, ओ काई मारे कन रे के। हाँ सा। राजा साहब राता लाल व्योड़ा रीस में पाछा आवे। आवे है। रुमाल लियोड़ो मोचड़ी फेरने आवे न वा राणी जाणियो रे, हमें आज कबाड़ा है। आज तो रापड़ो है जी के। हाँ सा। काम कबाड़ा है जी ने आज अपन तो मौत गळे आय। आवते ही कियो राणी हाच बोल, कंवरा ने आगा छोड़, एन थारो माथो। तो हाथ जोड़न बोली, ओ पति देव, मारो माथो मती उड़ाओ। मैं थाने हेवे जेड़ी बात कह दूं। तो बोल राणी के, फटाफट के। जण कियो राजा साहब री मती करो। मां दो माँ बेटियां ही। तो मैं ब्राह्मणी लड़की हूँ। जको मैं सूरज भगवान रो व्रत झेलियो माँ बेटियां। जण मारी माँ काई कियो के ए बेटा, मैं तो जाऊं गाय चरावने। एक तो थारे सूरज रोटो बणाई दीजे, एक मारे बणाई। माने दातण तो कोई दिया कोनी, मां घरे ही बणाई। है के मैं तो घरे बणाया ने सूरज भगवान रो व्रत करियो। एन मां तो सूरज भगवान ने कुण देखण दे। हाँ। एक आयो के फिरतो फिरतो जोगी। हाँ। बिने मैं आधो रोटो झिलाई दियो। रोटो झिलायो ने मारी माँ आई ने कळे करी। करी। मने ठोकी मारी, जणे मैं दौड़ी दौड़ी आन पीपळ में बैठ गई। जणा दिन दिन तो रेवती मैं बड़ला माथे। हाँ। एन रात रा मैं हुकोड़ा पीपळ में बड़े जाती। मैं दुखेर जीव हूँ। हाँ। मारे तो सूरज भगवान तूठा। तूठा है। है के सूरज भगवान तूठा। हाँ। पछे थारी राणी लारो झेलियो। झेलियो। कियो कामणगारी, जादूगारी, थाने हिकाये भिड़ाई जे मने सब ठा है। ठा है। कियो भाई, एवो न मती हो, आ कामणगारी है। गारी है। आ सूरज भगवान रोटा बणावे। हाँ, माना कोनी। मां माना कोन दिया करे। हाँ सा। एन थाने हिकाया कियो के पीर, हाँ, जाओ इने। हाँ सा। जण मैं ओरता करन हुती, जण सूरज भगवान मारा हपना में आया। कियो बेटा, तू चिंता मती कर। हाँ सा। हवा पोर थने पीरवासो। जो सूरज भगवान मने तो हवा पोर पीरवासो दियो। हाँ सा। रे ही कठूं के मैं नवी नगरी। हाँ। थाने बताउण वास्ते। थे अठे झेल न पाछा गया नी, जिते उठे थे राखे। काग पड़े न कुत्ता लड़े। लड़े है। लादी कठूं नवी नगरी। हाँ सा। मने तो सूरज भगवान तूठा। तूठा। जण वास्ता माई बे राजी हिया। राजा कियो रे, वास्ता माई सूरज भगवान मैं इतो देख्यो वे तो सत है। हाँ। एन मैं है गांव में उजागर करूं के। करूं। क्या है, पूरा गांव में उजागर करूं। अच्छा। एन पूरा गांव में डिंडोरो पिटां ने कहूं, भाई सूरज भगवान रा व्रत करो। करो। सूरज भगवान चैत्र महीना आवे नी जो, जण चार करो के। चारू करो। चारू करो। अच्छा। जको इकावणा हांज आवे जिते इकावणा करो। अच्छा। उजमणी छावो तो उजम लो। हाँ। एन धके दातण देवो। देवो न सूरज भगवान करूं मैं तो उजागर। उजागर। तो बो धन माल लेन आया। हाँ। धन माल लेन आया उठे। अच्छा। एन राणिया बोली, कियो रे राजा साहब हड़हड़ाट करता रथड़ो के आवे। ओहो। एन हीरा पन्ना ड्रेस फेरने राणी रे। हाँ। एन राजा साहब रे हीरा पन्ना रा कपड़ा। कपड़ा। बात काई है? ऐसा। एड़ो कड़ो पीर। है। एवो न मती एवो अपारी मौत आय। आएगी रे। अपन कुण गिणी? कोनी गिणी। भला हीर को बेटो ही होगो। हेगो। हीरा पन्ना ड्रेसा फेरने तो मोटा घरां री है कोई। घरां री है। बे राण्या छेवी देखे। हाँ। तो राजा साहब कियो मां छेवां राण्या ने कियो जान केवो जो माने बंदान लेवे। बंदाओ। हमें बू ढोला रे ढमके बंदा, एन बाने लेन आया। आया। एन उठे आन कियो, थे मने भिड़ान भाकर करियो। करियो। ए तो सूरज भगवान रा हेंग लीला ले रे। अच्छा। ए सूरज भगवान अपन तूठा है। तूठा है। है के सूरज भगवान तूठा, एन हेंग सब जित्ती कित्ती है जो सूरज भगवान री इकावणा करो, व्रत झेलो और उजमणा करो, एन सूरज भगवान ने मनाओ। जणा कियो के हातों ओरां री कुंची देवो। कुण कियो? बा राणी छोटकड़ी। हातों ओरां री कुंची देवो मने। के थे काई करो? के नी, नी, मने कुंची। तो वो छेवा ओरा खोलिया, हातवा ओरो खोले, होना री मूर्ति बणे। हाकळ बणगी, मूर्ति बणगी बीं माँ री। माँ ने माई घाली नी, होना री मूर्ति बणे। राजा साहब पूछ्यो, ए राणी, ओ भळे काई अठे? इत्ता हीरा पन्ना आपां लेन आयगा। जण बा माणंद बात बताई। कियो मारी माँ आई अठे बेना माथे। जण मारी माँ रोटी मांगण लागी, हगो रोटो दो, हगे रोटो। बेटी जण मैं लाजा मरती दास ने कियो दासियां थे इने ओरा बंद कर। रोटी रोजीना पहुंचावता जिते थी जीवती। एन पछे बा तो मर गई। जको आ होना री बण गई के। बण गई। आ सूरज भगवान होना री बणाई। बणाई। जण बू राजा साहब पूरा नगर में उजागर करिया। करियो, उठूं एकासणा हालिया। उठूं एकासणा। हालिया। कियो के व्रत करो, सूरज भगवान रा चार व्रत करो। हाँ। एन पाछा उजमणा। करो। एन धके धके झीले वो। हाँ। तो सूरज भगवान घणा ही तूठे तो अन्न देवे, धन देवे, लाख देवे, लिछमी देवे, पोता रो परिवार देवे, बेटा रो परिवार देवे, हाँ। एन सुख संपत्ति। तो राम राम सा, अठे म्हारी बात पूरी हुई। तो ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।